भकलू वल्द कंगलू, राम कोटवार घर पे है? कोन हस बे? अच्छा, साले हमको बे बोलता है। तैं कोन हस मोर ददा? हमको ददा बोलता है रे, आ? हम तुम्हारे ददा के ददा हैं बे। ए वो, ए वो, जल्दी पानी ला, बबा हे, बबा। अई, बबा हे, बबा, पाँव परत हों। हमको हो बोली। हमको हो बोली। ये कोन हे रे कोटवार? ये आप मन के नाती बहू हे, मतलब मोर डौकी। साले बहुत चालू है, बहुत चालू है। हमको रिश्तेदारी में फांस रहा है। तू जानता है हम सीआईडी इंस्पेक्टर हैं। तेरे खिलाफ बहुत शिकायत है बेटा। हम तुमको गिरफ्तार करने आए हैं। साहब, सलाम करना। सलाम साहब। साहब नहीं। अच्छा ये बता, इधर आ। ग्राम विकास बजट में कितना कमीशन खाया था रे? मैं कुछू नहीं जानंव साहब। अच्छा, कुछू नहीं जानस? हाँ? बेटा, जब ना तेरे को ना लाकड़ी भूसा साथ कोर्ट म सराऊंगा ना, तब सब जानेगा बेटा। तेरे खिलाफ रिपोर्ट है, बहुत शिकायत है। मैं तेरे को सड़ाता हूँ साले अभी। बता कितना कमीशन खाया है? आय? मैं कुछू नहीं जानंव बबा, मतलब साहब। थोड़ा बहुत हमको भी दे देना रे। मैं नहीं जानंव। नहीं जानस? आय? नहीं साहब। साहब ला साफ साफ बता देना, किदे मेर रखेस पइसा ल तेला। अरे तैं चुपचाप तो रह, इडियट टाइप के औरत। अरे मैं कुछू नहीं जानंव वो। अबे ए, साले औरत को अबला जानकर दबाता है। अभी मैं तेरा तबला बजाता हूँ साले, तब बताएगा बे। मोला, मोला मत मार मोर ददा, मैं अपन डौकी के एकलौता डौका आंव। ए, कोन डौकी के दू झन डौका रहिथे? साफ साफ नहीं बता दे साहब ला, केदे मेर रखेस तेला। अरे तेरी दाई का किरिया। अरे मैं कुछू नहीं जानंव वो, कुछू नहीं जानंव। अभी बताएगा साले। इसको धरो तो भाई, अभी मैं इसका चेकिंग करता हूँ। ये क्या है बे? हैं? ये क्या है? कंजूस साले। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। भगवान, हलाकान हो गेंव एकर मन के नाम से। मैं का करी डारेंव दाई, मैं का करी डारेंव? मैं का करी डारेंव बेटा? का करी डारेंव? का करी डारेंव? अई, अई, कइसे करथस ओ? कोन हरस तेहा? अउ मोर घर में बइठ के काय दोखिन असन रोवत हस? तैं मोला दोखिन कहत हस रे बंचा? हाँ? तैं दोखिन हरस, तैं दोखिन। मोर डौका ल घर में पटार के रखे हस, अउ मोला दोखिन कहत हस। जबान संभाल के बात कर समझे, अंते तंते झन कही, मैं कोतवाल के बाई हरों। त का मैं बनावा ला? महूं बिहई अंव बिहई, असल बिहई। दोकहा मोर पेट ला भर दे हे, अउ मुंह लुकात हे। हपट के मारहूं रे बंचक तोला। हाँ, मोला मारबे, हैं? आ, आ रे बंचक, आ, कतेक मारबे तैं? बरखंडी बने हस का रे? अरे चुप! ये का काव काव बना के रखे हो? अउ ये बाई कोन हे? कोन हरे? नहीं जानस? ओ तो तोर बाई हरों कहत हे। बाई? ए वा दाई, चल घर से बाहर निकल। हाँ, नकटा बेसरम। बाई ला, डौकी ला दाई कहत हस। भुलियार भुलियार के मोर पेट ला भर दे। अब तोर छाती फटत हे दोकहा। अरे चुप! जबान संभाल के बात कर तैं। अउ जानस नहीं, मैं ये पूरा गांव के कोटवार हूँ, तोला अंदर कर दूं। एकदम रेपुटेड पर्सन हरों मैं, हाँ, रेपुटेड। हाँ, तोर पर्सन ला तो खिसा म रख दोकहा। मोला खर्ची दे, नहीं ते मैं जात हों थाना। ये कोतवाल ह मोर पेट ला भरे कहिके रिपोर्ट लिखवात हों। तुमन दोनों डौकी डौका ला भीतरी में ओइलवात हों। हाँ, मैं जात हों। मैं जात हूँ थाना। अई झन जा बहिनी, झन जा, मैं तोर पाँव परत हूँ बहिनी, झन जा। अई हरी, ते? अई छोड़ दे, छोड़ दे, अई, छोड़ दे। कैसे वो? अकेला आए हस का? दू झन गा। इहाँ त कोई नहीं है वो। एक झन ते, एक झन मैं, दू झन नहीं होएन का? ई तेरे दादरा की। ये वो, ते इहाँ गांव में सगा आए हस का? हाँ। ऐसे? अउ ए वो, तोर शादी होगे? बिहाव होगे गा। चार झन डउका होगे। फेर एको झन नहीं टिकत हे। ऐसे का? अउ तोर बिहाव नहीं होहे गा? मोर होगे वो। दुनिया डौकी के कारण परेशान रथे अउ मैं वो साले अपन सारा के कारण परेशान रथों। ए वो, काय? ते ये कामे नहावत हस? हम हाँ? हाँ? वो चवन्नी के खसट्टी साबुन तो है। हाँ। ते हमर गांव में आए हस। हाँ। ते कोटवार के इज्जत हस। हई? ते कोटवार के तरिया में नहात हस। हई? ये ले, ये ले। ये अब्बड़ ममहाए वाला साबुन हरे हो। एला ना, ते ना एला खोल ले, खोल ले, खोल ले। त हाथ में धरा ना। ये तो, ये ले ले। ये ले ना, ये ले। टार गा, ते कैसे छुए से करत नहीं, हस? नहीं छुआ दुरिहा वो। दे भाई। अच्छा से नहा ले वो। अई टार गा, ते कैसे करत हस? कैसे घुरघुरासे लगत हे? अई, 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 छोड़ ना गा। अच्छा से लगा के नहा, ठीक है? ए मेरा, ए मेरा। हाँ, ए मेरा। ए मेरा। छोड़, छोड़ ना रे। ये बता, एल धर, ए कोन ए? मैं कोन ओं? तै मोर सारा अस। ऐसे ना, मैं तोर सारा हूँ। मान लो मोर जगह ए मेर कोनो माई लोगन रहितिस, अउ अकेला झिमझाम पाते। हैं? मैं वैसे नियत वाला आदमी नो। वो तोर नियत अभी दिख गे बे, हैं? साले, हैं? अउ बड़ा गांव के रखवार बनथस ते हबे, हैं? मैं जात हूँ, दीदी ल बताहूँ अब। अरे, नहीं, अरे मोर बाप। मैं जाहूँ, दीदी ल बताहूँ। अरे कैसे करथस मोर लाल गुलाब, मोर बेशरम के पत्ता। मत बताबे बेटा। ऐसे? मत बताबे हैं। त फेर मैं जे मांगहूँ ते देबे? अरे ते जे मांगे ओला देहूँ। ऐसे? हाँ देहूँ। चल पहिली पाँव पर। दीदी ल बता दूँ। हाँ। पाँव पर। खुशी रह भाटो। मैं दीदी ल बताऊँ कि नहीं बताऊँ? नहीं बताऊँ। मत बताबे। है ना? त तोर बहिनी ला मोर संग। का तोर संग बे? बिहाव कर दे। अरे ये नहीं हो सके। नहीं हो सके, मैं दीदी ल बतावत। नहीं। अरे मोर बाप, ते जैसन बोलबे वैसन करूँ। पक्का ना? हाँ, पक्का। ए पानी धर के किरिया खा। लबरा अस ते हा। ये दे पानी धर के किरिया हे। मैं अपन बहिनी ला। मैं अपन बहिनी ला। मैं अपन सारा के। मैं अपन सारा के। डौकी बना देव। बहिनी। डौकी बना देव। हो गे। एले धर, मैं जात हूँ।